रामपुर पुलिस द्वारा 1500 बोतल कफ सिरप जबत करा जायछि। सुवर्णपुर जिला रामपुर थाना पुलिस आज सकाळु कोनोसी सूत्ररु खबर पाई चढ़ाऊ करथिला। तबे भुवनेश्वरु डुंगुरीपाली जाउथिबा एक घरोई बस को रामपुर महिला महाविद्यालय बस स्टैंड पाखरे अटकाइथिला। तबे 1500 बोतल कफ सिरप सहित 3 जन को गिरफ्त करछि पुलिस। अभियुक्त 3 हेउचंती बरगढ़ जिला केन्दुमुंडार उमेश साहू, बलांगीर बरपाली पड़ार अमृत नायक और बलांगीर राधाराणी पड़ार आशीष बर्गे बोली जଣା पड़िछि। मजिस्ट्रेट आसी सब कलेक्टर लेटर रे फास्ट तो जिते बेले आसिले देखागला जे 60टा पैकेट जे गोटे गोटे पैकेट रे 25टा लेखा सीसी अच्छी जार आनुमानिक मूल्य हूँ 150 रु 200 गोटे बोतल पिछा। जदि ताकू जदि देखबा बेले 1500 बोतल अच्छी। 1500 बोतल आनुमानिक हाराहारी 2.5 लाख रु 3 लाख भितर आसीज। ए प्रकार घटना एटा आज थरे नुहे आगुरी भी बहुत आसूची जहाँ को आम आईआईसी रामपुर ताको काबू करिवारे सफल होइछन आको मध्य हेबे ए प्रकार आगु जे भी करूछन ताको एटा गोटे कड़ाकड़ी चेतावनी अच्छी जे ए सब करवाटा से बंद कर।